स्वाहा सत्यो जातं प्रवध्यामि सत्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनापि भवे भवस्वमां भवोत्तमाय नमः ऐं ह्रीं श्रीं मं हरिम्बिकायै स्वाहा नमो वक्रेभ्यो देवानाहं श्रेयेभ्यो नमो वक्षीनहेभ्यो नमो विसिन्धत्केभ्यो नमो नीलकरेभ्यो नमः हवेवक्येभ्यः ॐ ऐं ह्रीं श्रीं मं हरिम्बिकाय स्वाहा अस्मिन् भगवद्जनरेन्द्रके भवामि देशागं सहस्रयोजने दशरथानि धर्मसे ॐ सरसे नीलिन्ये नमः ऐं ह्रीं श्रीं मं हरिम्बिकायै स्वाहा ॐ ध्याते रुद्रशिवा धनोर्वगो रावा भगासिनी भजानस्तनुभासन्तमजागिरिछन्दाभिषाकसी ॐ शिखाय चक्रण्ये ऐं ह्रीं श्रीं मं हरिम्बिकायै स्वाहा ॐ अद्यवोजुमत्तापदमोदब्जो भिषगे अगीवं च सर्वान् जम्पयन् सर्वार्धयादधान्यः ॐ शिखाय चक्रण्ये ऐं ह्रीं श्रीं मं हरिम्बिकायै स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुगमेव बन्धनान् मृत्योर्मुक्ति